हाँ त का हाल बा भाई लोग, सबके बजा दिले बाजा हमरे नाम वीआईपी राजा। अरे हम बोले भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव की एक और ब्लास्ट होली सॉन्ग रिलीज होके जा रहा बा, जौन गाना के टाइटल बा रोप लय भौजी। अरे हाँ रोप लय भौजी गाना कब तक आता कौन चैनल पर आता कौ तरीके रिलीज करल जाता, गाना कैसन होके बा पूरा फुल जानकारी मिली तो लोग ई वाला वीडियो में। तो लोग ई वाला वीडियो के शुरू से लेके लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करने के लिए तब अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ लेंगे। तो भाई लोग सबसे पहले बता दें कि हाँ रोप लय भौजी गाना कैसन होके बता भाई लोग देख लेंगे। ई वाला गाना बा जौन बहुत ही बेस्ट बहुत ही झकास होके बा, बहुत ही अच्छा होके बा, बहुत ही मस्त होके बा। बाकी भाई लोग तो लोग बता दी कि हाँ ये वाला गाना लिखले बना अजय बच्चन। अरे बोलो खेसारी लाल यादव के वाला गाना लिखले बना अजय बच्चन, और अजय बच्चन खेसारी लाल यादव खातिर जब गाना लिखलन तो समझ सकता बहुत ही बारूद बहुत ही झकास लिखलन जब खेसारी लाल यादव खातिर लिखलन अजय बच्चन तब। बाकी भाई लोग में म्यूजिक डायरेक्टर बना आर्या शर्मा। अरे भाई लोग अधिक से ज़्यादा खेसारी लाल यादव के गाना में म्यूजिक देवलन आर्या शर्मा ही। बाकी आर्या शर्मा बहुत ही बेस्ट बहुत ही झकास म्यूजिक बनावेलन, और भाई लोग कौन कौन गाना पूरा हिट करा देवलन, इतना मस्त म्यूजिक बनावेलन। तो एहू में म्यूजिक बनेल बना आर्या शर्मा ही। बाकी तो लोग बता दी कि वाला गाना गाना गईले बड़न। अरे खेसारी लाल यादव और खुशी का कर मिल के वाला गाना के गईले बड़न। गाना बहुत ही बेस्ट बहुत ही झकास तरीके से गईले बड़न। गाना बहुत पूरा ही मतलब पूरा हिट बा, पूरा बवाल गाना बा। बाकी भाई लोग इफेक्ट में काम के लिए बड़ी नीलम गिरी। अरे भाई लोग नीलम गिरी काम के लिए बड़ी बहुत ही मस्त बहुत ही झकास मतलब हीरोइन है, और इनमें काम के लिए बड़ी नीलम गिरी और खेसारी लाल यादव हीरोइन हीरो खेसारी लाल और हीरोइन नीलम गिरी बड़ा लेकिन बाकी गाना बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बा बहुत ही झकास बा। बाकी अभी तक ये वाला गाना के टीजर आ गल बा। ना बोले अभी तक तो लोग निकल देख जाकर देख सकते हैं। बाकी बोले तो लोग बता दी कि हाँ गाना रिलीज होकर बा टी सीरीज हमार भोजपुरी बा। ना बोलो तो लोग समझ सकते हैं यदि टी सीरीज हमार भोजपुरी पर गाना आई तो कितना बवाल हुई और कितना झकास तरीका से गाना बनावल गई हुई। तो भाई लोग टी सीरीज पर अवेलेबल बा गाना ई वाला। हाँ गाना बहुत ही बेस्ट बहुत ही झकास बा। बाकी तो लोग अभी तक टीजर निकलेंगे देख लो तो जाकर देख सकते हैं टी सीरीज हमार भोजपुरी पर आज टीजर रिलीज हो गल। बाकी भाई लोग गाना के बात कर कि हाँ गाना कब तक रिलीज कर ली तो भाई लोग देख ली वाला गाना के कल सुबह रिलीज कर ली। अरे भाई लोग कल सुबह कोनो टाइम पर रिलीज कर दी क्या मतलब टीजर जब रिलीज बल बा तो मैं कोनो डेट टाइम नहीं के बता कि हाँ बार रिलीज हुई, लेकिन हमार मतलब अपना दिमाग लगा के तो लोग बताई तो हाँ कल सुबह गाना आ जाए फुल गाना टी सीरीज हमारे भोजपुरी पर आ जाए। लेकिन कल अगर ना आल तो परसों आ जाए क्या कि टी सीरीज वाला थोड़ा मतलब लेट से गाना रिलीज करलन। और भाई लोग करहूँ के चाहिए क्या कि थोड़ा भौकाल बना के जब गाना के रिलीज कर जाए तो पूरा मार्केट में छा जाए और सबके सुने खातिर तैयार रही। और भाई लोग कुछ आदमी ऐसा बा कुछ चैनल वाला ऐसा बा कि हाँ एक बार टेलर और एक बार पोस्टर ला देला तो थोड़ा भावकाल ना बनेला, इससे गाना फ्लॉप चल जाला। लेकिन भाई लोग थोड़ा जना के लोग के भावकाल करके बनावल जाए तो बहुत गाना चली। लेकिन भाई लोग कल सुबह वाला कहीं गाना हो सके आ जाए। लेकिन भाई लोग ये गाना जब भी आई बहुत ही बेस्ट बहुत ही झकास बा। बाकी भाई लोग तो लोग वीडियो कैसा लगा अच्छा लगा तो लाइक कर लें, चैनल के सब्सक्राइब कर लें, वीडियो के शेयर कर लें।